आदिलपुर में रोलू कुतन ॿिनि ॿारनि खे ॾाढे विधो। तालके अस्पताल घोटकी मां ॿारनि खे वैक्सीन न हुअण जो सबब ॼाणाए वापसि मोटायो वियो। मुतासिर नींगरनि जे वारसनि DHO खे नोटिस वठण जी अपील कंदे ॿारनि खे वैक्सीन कराइण जो मुतालबो कयो आहे। आदिलपुर में रोलू कुतन जो आज़ार घटिजी न सघियो। ॻोठ लखू भील में रोलू कुतन ॿिनि ॿारनि खे ॾाढे रतोरत करे छॾियो। मुतासिर ॿारनि में प्रेम ऐं चांदनी शामिल आहिनि। कुतन जे ॾाढियल ॿिनि ॿारनि खे वारसनि तालके अस्पताल घोटकी मुंतकिल कयो, जितां खेनि वैक्सीन न हुअण सबब चई वापसि मोटायो वियो। मुतासिर नींगरनि जे वारसनि जो चवणु आहे त तालके अस्पताल घोटकी मां असांखे वैक्सीन नाहे मिली। असां वटि एतिरा पैसा बि न आहिनि जो वैक्सीन ख़रीद करे ॿारनि खे हणायूं। हुननि DHO हेल्थ घोटकी खां मुतालबो कयो त तालके अस्पताल मां असांखे वैक्सीन न मिलण जो नोटिस वठी वैक्सीन ॾियारी वञे त जीअं ॿारनि जूं हयातियूं बचाए सघूं।